दरअसल मुद्दा के बात ई बा 2019 में कोरोना आइला 2020 में स्कूल हमनी के बंद भइल अभी ले बंद बाटे और ई बंद बा आ सरकार के आँखी कावना आँखी फुटली आँखी ना देखल गईल ह तो हमनी के स्कूल चालू कर दिले बा। कितना बढ़िया हमनी के विद्यार्थी सन के विद्वान माने विद्या घरे बैठल प्राप्त होत रहा मोबाइल पर। हम बुढ़ऊ से कहनी ए बुढ़ऊ किन दा हमरा खातिर एगो स्क्रीन टच मोबाइल ऑनलाइन क्लास करेम। जहिया से मोबाइल किनल तहिया से पबजी या फ्री फायर खेलना से हमरा फुर्सत नहीं खे। व्हाट्सएप पर स्टेटस लगा लगा के फेसबुको चला लेवनी इंस्टाग्रामो चला लेवनी धीरे धीरे सब चलावे के ही लागल बा लेकिन पढ़े के लूर नहीं आई। खैर हमार नसीब लोग कहला कि पता न तार नसीब काथी से लिखाइल बा। खैर कुछ से लिखाइल होके जाए दो लेकिन कुछ होमवर्क मिल रहा है हमारा 2019 के बाद 20 आइला 20 के पहले माने 20 के बाद कोरोना आइल तो वही बेरा तो होमवर्क आज जातन कितना दिन पर स्कूल में तो होमवर्क हमरा भुलाइए गई बा के तरह पढ़ल जाला। लेकिन ABCD सर जी लिख के दिले रहे लो कहले रहे लो ऐसे एप्पल बी से बॉल सुनावे के तो खाली एप्पले बॉल याद बा बाकी भुला गई। कुछ अपन दिमाग उमाग लगा के चला के माने सुना के काम चला ले लेकिन आखिर सरवा हम वहाँ जाम तो कहेम का। अभी रास्ता में बानी रास्ते में रिहर्सल कर लेवे दे भाई आना तो गड़बड़ाई जाई काम नू तो खराब हो जाई। बरसात के सीजन बीत गई ठंडा के मौसम आवे वाला बा जस्टिंग तो हम तनी रियाज कली ए से एप्पल बी से बॉल नहीं खे जमत एतर ना करम ए से अच्छा हाँ है तर याद करतनी ए से अमेरिकन माल बी से ब्रिटेनियन माल सी से चाइनीज माल डी से डेनमार्की माल ई से इंग्लैंड के माल इंग्लैंड और ब्रिटेन तो सर्व एक के हवे हो ना। ई से इथियोपिया के माल आ फी से फ्रांस के माल आ जी से कहाँ के माल हो जी सर्व कोनो देशों बा कि ना हो। जी से जर्मनी के माल अच्छा एच से कहाँ के माल एच से हिंदुस्तान के माल हिंदुस्तान के माल मेक इन इंडियन माल ठीक है। उसके बाद है आई इंडोनेशियन माल अच्छा भैया इंडोनेशियन माल उसके बाद जेनेवा के माल जे से जेनेवा का माल के से कनाडा के माल एम से मंगोलिया के माल एन से नेपाली माल अच्छा बड़ा वांटेड बनता रे बबू सर जी तर कहियन कोनो बात नहीं खे कहियन तो देखेम एडजस्ट कराएम। अरे खाली मनवा वही में बसेला ओकरा बाद आ जाई कथी भाई उगांडा के माल पी से पाकिस्तानी के माल पाकिस्तानी माल आ के से क्यू से कोरियन माल हो जाई ABCD क्यू तक लेकर रहनी है क्यू के बाद कथी पड़ल हो आर हाँ आर से रसियन माल अच्छा ओकरा बाद का पड़ल ए से सूडान के माल टी से तुर्की के माल यू से UAE के माल UAE के माल ठीक रही। खैर चलो लेट हो जाता 10-11